वज्रयानया मूल आधार, बेस, आदि बुद्ध, दक्वसिबय् न्हापांम्ह बुद्ध, वया बेस अभ्यास यायेगु गुरु धइगु हे वज्रसत्व गुरु का। वज्रसत्व का। उकिं यानाः झीसं चाहिँ वज्रयानया हिसाबं बुद्धत्व प्राप्त यायेत वज्रधरत्व पद प्राप्त यायेगु का। वज्रधरत्व पद प्राप्त यायेगु धइगु हे बुद्धत्व ज्ञान प्राप्त यायेगु धाःगु खः। अले चाहिँ अले उकी झीत निर्देशन बीपिं, स्यनीपिं, प्रशिक्षण बीपिं फुक्क हे गुरुयात वज्रसत्व स्वरूप ला वज्रसत्व का। उकिं वज्रयानया चाहिँ टिचिङ्सत, प्रशिक्षण, निर्देशक फुक्क हे गुरु वज्रसत्वं ज्या याइ का। वसपोलं चाहिँ झीत कना बियागु का। उकिं गुलि नं चाहिँ गुरुमण्डल दय्काः गुरु भावना याइ धइगु, गुरुयात हे चाहिँ वज्रसत्व चाहिँ बराबर मानय् यानाः गुरुमण्डल दन्यु धइगु नं चाहिँ वज्रसत्व गुरुया हे चाहिँ वसपोलत हे आदर मान सत्कार का। उकिं मेपिं चाहिँ वज्रयानया चाहिँ टिचिङ्सत झीत सुनां बिल, चूडाकर्म याना बिज्याःम्ह, अभिषेक ब्यूम्ह, आचार्याभिषेक ब्यूपिं सुं गुरु दत ला हे वज्रसत्व हे गुरु भाःपाः। छाय्धाःसा आदि गुरु, आदि बुद्ध धइगु हे वज्रसत्व का। अले वसपोलं टिचिङ्स बिया यंकूबलय् आम चाहिँ योगाम्बर, चक्रसम्बर, हेवज्र, कालचक्र, चण्डमारोशन धइगु टिचिङ्सतय् आभ्यन्तरया अभ्यास यायेगु। आभ्यन्तर धायेबलय् वज्रसत्व गुरुं शिष्यपिनिगु चाहिँ प्रकृति, स्वभाव फरक फरक खनी का। छम्हय्सिके सिक्क हे तं आपाः, न्ह्यागु धाःसां हे तं मयू, छकूचा खिरिक जुल ला तं मयू का। छम्हय्सिके तं हे मरु, दाःसां तं मयू मखु, छुं याःसां तइ मखु का। छम्हय्सिके लोभ आपाः, हला, गनं चाहिँ मेपिनिगु चाहिँ सम्पत्ति अथे खन ला चाहिँ भ्रिच वइ मन वनीगु, जितः बी ला, जितः धइगु आश। गुलिसियां हानं चाहिँ मोह आपाः, चाःहिला जक दुइगु, साक्क सिक्क नयेगु, भिंक भिंक चाहिँ नयेगु, मख्ख परे जुइगु मोह आपाः। अयो प्रकृति स्वयाः थुम्हय्सित थुम्ह तान्त्रिक द्यःया चाहिँ प्रशिक्षण बिल धाःसा उइत म्याच जू, याकनं याकनं हे चाहिँ वं सिद्धत्व प्राप्त याइ। ला, झी स्कुलय् ब्वनी, बांलाक चाहिँ नलेज मरुपिन्सं म्याथ ब्वने फइ मखु। छाय् धाःसा न्ह्याक्व हे धाःसां थुइके मफुपिं, ए, छं म्याथ ब्वनी मखु। गुलिं म्याथय् गयो नलेज तसकं चाहिँ जुल, का थुइत म्याथ ब्वंके ज्यू, थुइत ब्वंके मज्यू धकाः धइगु दु। अथे थें दु हानं चाहिँ झी डाक्टरया चाहिँ उके चाहिँ वनीबलय् स्वास्थ्यया लाइनय् ए ग्रुप हिजूम्हय्सित उइत अपरेसन यात ला ए ग्रुप हे बीमाः, ओइत ओ हे बीमाः, नेगेटिभत नेगेटिभ हे बीमाः। अथे जुयाः चाहिँ व म्याच जूकथं योगाम्बर, हेवज्र, कालचक्र, चक्रसम्बर धइगु व तान्त्रिक अभ्यास का। थुम्ह चाहिँ व्यक्तिया प्रकृति स्वभाव थयो। थुइत चाहिँ चक्रसम्बरया दीक्षा व अभ्यास जूसा याकनं चाहिँ सफल जुइ। थुम्हपट्टि थुपट्टि गुण, उकिं चाहिँ थुइत चाहिँ उष्णीष विजय धइम्हय्सिगु चाहिँ योग का, व बिल धाःसा याकनं सफल। थुम्ह भतिचा चाहिँ द्वेष आपाःम्ह, थुम्ह राग आपाःम्ह, थ्व मोह आपाःम्ह, थ्व ईर्ष्या आपाःम्ह का, थुइत चाहिँ थुम्ह द्यःया चण्डमारोशन बी धकाः चाहिँ दय्कातःगु का। उकिं व बीम्ह गुरु चाहिँ वज्रसत्व गुरु, बीम्ह गुरु, मखु ला, मेन चाहिँ गुरु, व न्ह्याबलें चाहिँ थःत व ब्यूम्हय्सित वज्रसत्व गुरु जुल, वसपोलं बिया बियागु का। छम्हय्सित कालचक्र, छम्हय्सित हेवज्र, छम्हय्सित चण्डमारोशन, छम्हय्सित उष्णीष विजय, छम्हय्सित त्रिलोक विजय, म्याच जू अनुसार चाहिँ उयो प्रकृति स्वभाव अध्ययन यानाः बियागु का। उकिं चाहिँ बालय् बालय्, बैलय् बैलय्, गनं गनं द्यः पाः का। आः क्वाःबाःया हैसियतय् क्वाःबाःतय् चक्रसम्बर नं दु, योगाम्बर नं दु का। हला। अले भिंछालय् न्हापा हेवज्र धाइगु का, आः चक्रसम्बर यात का। भिंछालय् हेवज्र, बुबालय् चण्डमारोशन, गुजिबालय् त्रिलोक विजय। उकिं सुइत छु म्याच जू, उ किसिमं अभ्यास यायेगु थाय् पाकातःगु चाहिँ व योगाम्बर चक्रसम्बर थाय्।